वो खड़े होथे मन एती आव, यहाँ जगह हे। वो नोनी मन ल बता दे। एती आ बहिनी, यहाँ डहर आ। ले त घर चल दे जा। अब एती आव कबे त कोंटा डहर जाथे, कइसे करबे? यहाँ जगह हे, यहाँ ना हो, यहाँ दे आघू मा। ए डहर आ। यहाँ ए पार, एती ला, ओती छोकरा मन डहर, ओती खड़े मत रह। ओ डहर बीड़ी पीही, धुइयां तुंहरे डहर जही फेर। ए पार आ जा, यहाँ जगह हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त सुंदर बहू बेटी मन अपन संस्कार ल बना के रखव, लक्ष्मी बनो लक्ष्मी। त संस्कार ल बना के रखना हे, करम ल बिगाड़ना नहीं। तो केवटिन कहे लगे, काबर? कथे काली भगवान ह गंगा पार कर लिस, ओकर चरण ल प्राप्त नहीं कर सकबो। कहे लगे, त एक दिन सुरता हे, कइसे? हमर राजा गे रिहिसे, सिंगबेरपुर के राजा निषाद राज, जंगल शिकार करे बर, अउ हमन लकड़ी गे रहेन, जानथस? हव, एक दिन के बात हे, वो निषाद राज ह शिकार करे बर गे रहा, कमर में तलवार, तरकस में बाण धनुष धरे हे, अउ घोड़ा में बइठ के शिकार करे बर गे रहा निषाद राज। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भइया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भइया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे भइया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भइया। पड़ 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 घोड़ा दौड़ात हे, अउ घोड़ा दौड़ात रहय ना, त शिकार करत करत रद्दा ल भुला गे राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। निषाद राज। त केवट अउ केवटिन मन घलो गे रहय लकड़ी लाने बर। त पहिली तुमा म पानी धरे, तुमा म। अब तो आइस वो फ्रिज मिरिज हा, वो तुमा आय नी। हाँ, वो फ्रिज के बड़े बोबा हे तुमा। ते तुमा के पानी ल पी अउ फ्रिज के पानी ल पी। वो तुमा के पानी ल पीही ते सर्दी लग जाही, अतका ठंडा हे। बड़े बड़े तुमा रहय, तेला धो धुआ के ओमे पानी धरन, गर्मी बर पान टोरे ल जाय, मउहा बिने ल जाय, त पहिली तुमा म पानी धर के जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। शिव जी घलोक जोगी तुमा धर रथे नी। शंकर जी हा हट हट कहत रथे, देवता चघथे त का कमंडल धर रथे, वो जोगी तुमा हे, वो तुमा के पानी ठंडा रथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। त चले लग गे। हाँ, अउ रद्दा ल भुला गे राजा, प्यास में मुंह सुखा गे दादा। अब कइसे करों, मैं नगर के रस्ता ल भुला गे, अब मैं प्यास में व्याकुल हों। त केवट अउ केवटिन लकड़ी बोहको मनात रहय जंगल के रद्दा म। त जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो जंगल में चले जात रहय अउ रद्दा ल भुला गे ना, प्यास में व्याकुल हो गे, त केवट अउ केवटिन ल अमराइस। राजा निषाद राज ल देखिन त प्रणाम, प्रणाम महाराज। अरे, मैं रस्ता ल भुला गे हूँ, अब मोर प्राण ल बचा, मोला पानी पिया दे। अरे, उतार वो लकड़ी ल उतार, अउ उतारिन लकड़ी ला, अउ तुमा म पानी धर रहय ना, त निषाद राज ल पियाय लग गे केवट अउ केवटिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अउ जइसे पानी पियइन हे, आत्मा तृप्त हो गे गा। अब तृप्त होइस त कहे लगे, बेटा, मोर प्राण ल बचा दे, अउ का मांगबे त मांग ले, मांग। अब तें त हमर राजा अस महाराज, हे नी, तोरे राज में हमन जियत खात हन। नहीं, नहीं, मांग ले, का चाहिए बोल, का मांगबे त मांग ले किहिस नी, त जे समय लगही तब ले मांग लेबो प्रभु, अभी तोर कृपा से जियत खात हन, कमात धमात हन। ये बात ला भुला गे रहय केवट। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण हो हे 151 रुपया। मनीष निषाद के ओर से 151 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जल पियइस हे तो निषाद राज, हाँ, केवट बर प्रसन्न हो गे, ले, तोला जे दिन जरूरत पड़ही ना, ते आधा रात के आ जाबे, मैं दे दूहूँ ओला, मोर प्राण ला बचाय हस, ले। ये बात ला केवटिन ह केवट ला बतात हे, नी भुला गे रहे का महाराज? राहुल निषाद की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उहीच ला बोलत हों का, काला सुनत हस गा? केवट अउ केवटिन कथों त नइ समझत हस जी। हाँ, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। हाँ, वही प्रसंग हे दादा। हाँ। अभी आगू डहर ला बोलत हों, एला नइ सुने हे, नइ समझत होही। हाँ, ये पहिली वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। त केवट सुते रहा, त केवटिन कहे लग गे, त राजा घर भगवान हे, त जास नहीं वो, ते मांग लेबे। वो तो वरदान मांगबे केहे, का मांगबे तेला मांग लेबे केहे। कइसे? अइसे किहिस नी, त का कहूं? कथे एक काम कर, काली ओकर चरण ल प्राप्त करना हे ना? हाँ। त एके वचन मांगबे, का? काली सबके काम बूता बंद रही, अउ डोंगा ल मैं एके झन चलाहूं कहिके कबे। उहां गंगा म कतको डोंगा चले रहिस, एके झन उच केवट नइ रहिस। अउ प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, कुछ करनी, कुछ करम गति, अउ कुछ पूर्वज के भाग। वो तो अगले जनम के ओकर भाग हे ना, भगवान वचन दे। डोंगा चलइया अउ कतको केवट हे, लेकिन इहीच केवट ल भगवान काबर, हे नी, अपन चरण ल धोवइस, वो कृपा करे, आशीर्वाद दे। हाँ। त सबके काम बूता बंद रही कहिके कहि देबे, अब मिही डोंगा चलाहूं काली। हाँ, भगवान ल मिही गंगा पार करवाहूं कहिके कबे। कथे, "अई अच्छा बताए वो, अउ गंगा पार करहूं कहिके कही, तहन मैं चरण ल धोहूं।" कथे, "भगवान के चरण ल पा जाबे, अउ का?" ये, तब तो आधा रात के केवट उठ गे अउ राजा घर चले लग गे। हाँ, राजा आराम करत हे, निषाद राज, द्वारपाल मन कटमट कर दे हे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके, बिना आर्डर। अउ जबरदस्ती जाबे तब, हे नी? हाँ, पोटा ल भसका दिही, भोस दिही। राजा राठी घर बिना पूछे थोरे जाबे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। देखिस केवट ला तब कथे, "प्रणाम द्वारपाल बाबा, प्रणाम। मोला राजा से जरूरी मिलना हे।" "का बारे में?" कथे, "भगवान के बारे में।" "अरे ले ले, जा भाई जा।" खोल दिन। हाँ, पहुंचिस गा राजा साहब। हाँ, कहिके प्रणाम करे लगे, "प्रणाम।" "कइसे आए हस रे?" "अतेक दिन कहे रहे महाराज, वचन दे रहे, ते आधा रात के आबे त मैं दे दूं तोला।" कहिस, "त का मांगबे, मांग।" "का मांगबे?" "त बिहनिया नइ मांग लेते जी?" "हाँ, हाँ, बिहनिया नइ बनाय महाराज, अभी आ हंव, पूरा कर मोर बात ला।" "कइसे?" "ते कहे रहे ना एक दिन मैं तोला पानी पियाहूं, त का मांगबे त मैं दे दूं कहिके। त एके ठन चीज मांगत हों।" "कइसे?" "काली सबके काम बूता बंद रही।" "अरे वो तो बंदेच रही जी, काली भगवान ला बिदा करबो, वो गंगा पार करवाना हे, गांव भर के काम बूता बंद।" "उसने नइ कहत हों।" "त कइसे?" "सब कोनो डोंगा मत चलाय, केवल मैं भर चलाहूं, मोरे काम बूता शुरू रही। हाँ, अब मोरे डोंगा म बइठी अउ जही।" "हाँ, त वो कोन सा बड़ भारी बात हे, ले ठीक हे, जा, तोरे काम बूता शुरू रही, तोरे डोंगा चलही, अउ सब बाकी डोंगहार हे तेकर मन के डोंगा हा बंद रही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। "बस अतकीच बारे रे?" कथे, "हाँ।" "त ओला बिहनिया नइ कर?" "हाँ, हाँ, बिहनिया काम बूता बिगड़ जातिस, दूसरा खंधोदार तीता गड़बड़ हो।" "हाँ, बने करे दादा, अउ कहीं मांग लेन जी।" "हाँ, हाँ, ओतका मोला सब मिल जाही," किहिस। अउ केवट वापस आ गे, कहाँ रात भर सुतथे गा, कतका जुआन पोहाय कही। त पहिली कुकरा बासे तहन जाय नहाय बर। हो, केवट केवटिन, ओकर लइका लोग सब नहा डारिन। "जल्दी नहा दो," कहो, "बस नहा झन रहाव," कहे। नहा खोर के भगवान के इंतजार करत हे। झुलझुलहा हो हे, बेरा हवा नंदिया खंड़ में चल दिस, हे नी? केवट, प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ मोला दरस देखा दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। बिहनिया चल दिस केंवट ह एती, राम ला बिदा करे बर सब पहुंचे हे भगवान के दरबार गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, चरण वंदना करत हे। निषाद राज गंगा पार करे बर लेगे लग गे गंगा के तीर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो दिन तो गंगा लहरा मारत हे, आज भगवान आत हे, देखव। काबर? अरे ओकरे चरण से गंगा निकले, जिन चरणन से निकली गंगा। जिन चरणन से निकली है गंगा। जिन चरणन से निकली गंगा। जिन चरणन से निकली है गंगा। जिनके तट में चारों धाम, तट में चारों धाम, तट में चारों धाम। जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। भगवान के चरण से ही गंगा के पदार्पण होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ओ गंगा लहरा मारे लग गे, बढ़त हे गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हरिद्वार जा ना ते, अउ सिकला ल धर के अइसे नहात रबे ना, एक एक कनी पानी मध्यम हो जाथे। अउ बूड़ के नी निकलब रे, गर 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 बढ़े ल धरथे। हाँ, उहाँ के प्रमाण हे। हमन गे हन स्नान करन तब का, ये तो ओतकीच बहाथे, कइसे बढ़ जाथे जी? अब गंगा के बाते उसने, कांसी में जा ना ते, बोट ह बंद हो जाथे, मशीन ह सर्र के जात रही, अइसे गंगा लहरा मारथे नहीं तो मशीन बंद हो जाथे। मैं डर्रांव, हे भगवान, टभंग ले बोर दिही त गय कहि। मैं लटपट बांचे हंव गा कांसी में, गंगा के संगम में। अउ केंवट मन लेगिन गा, सब डोंगा चलाथे मन, "चल महाराज, ओकर नहाबो संगम में, ओकर प्लेटफार्म हे," किहिस। हाँ, चल भाई। अउ डोंगा में लेगिन, त उहाँ दू ठन डोंगा रहय। अउ ई हरे प्लेटफार्म किहिस, त ओ संगम में यमुना, गंगा, सरस्वती के। त अउ उहाँ पहुंच गे, पहुंचेन त ई प्लेटफार्म हे कहाथे। अब मैं का जानों, पटनी ठेंसे होही के हमें। त उहाँ कहाँ पटनी ठेंसही ददा गंगा में। हाँ, का नाव दई? सोहन लाल निषाद। ले ममा दई बर गाना गा दे। त ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। बजाव ना सबो तो ममा दई बने बर। अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। तोर टूरी यही, ओकर टूरी यही, त ममा दई नहीं कही हो। सब ला ताली बजाना, हाथ ऊपर जोरदार। अउ जे नी टांगे तेल भक ले देवल। ओकरे बर इहाँ जयंती मनाए ला आए हस कहीं। सब ला ताली बजाना हे जोरदार। तहू मन ददा बल करो, हिचकही नहीं मन। तुमन भजहू त एमन भजही। त हाथ ऊपर जोरदार ताली बजा। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। साल ओढ़े ते मन नी भजे, अइसे तरी म कर दे। हमला का करना हे दई, आहे ते ह भजे के से। ताली बजाहू का वो, सब ला भजना हे, जहाँ भी रहा। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम सिया राम सिया राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में नन्हे राम, हाँ, खेरथा बाजार से 20 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। छोटू साहू देवरी से मिस्त्री की ओर से 100 रुपये द्रव्य दान अउ फुलेश्वर निषाद देवरी बंगला से 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। डोंगा ल वो पार लेगे रहय केंवट। अउ जइसे भगवान गंगा टाप में पहुंचिस ना, हाँ, तब देखे लग गे, "अरे डोंगा चलइया कोन?" कहे लग गे, निषाद राज कथे, "हावे महाराज, एक झन डोंगा चलइया हे। आज तो ये सब डोंगहार मन के काम बूता बंद हे, सब बिदा करे बर आए हे, सही नहीं? लेकिन एके झन डोंगा चलाहूं कहिके मोर कर काली कहे बर गे रिहिस। त कहाँ हे?" कथे, "अरे वो घाट में हे।" वो पार चल दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, त आवाज लगाय लगे, ए डोंगहार भैया, राम जी ल गंगा पार करना हे। हाँ, भगवान कथे, आ ना भैया, गंगा पार कर देते। त मांगी ना, न केवट आना। मांगी ना, न केवट आना। कहाँ ही तुम्हारी मरम मैं जाना। मांगी नाव न केवट आना। हाँ। ले, कइसे करबे? हे नहीं। हाँ, भैया जी के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मांगी नाव न केवट आना, अउ कहाँ ही तुम्हारी मरम मैं जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मांगी। वही तो बात है। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, कभी एक बात ध्यान दे करो, हे नहीं? कथा प्रवचन होथे त इहाँ भगवान के कथा म एकर महत्व हे, एकर, हे नहीं? दूसरा चीज के महत्व नहीं हे। देखव, ठीक बात हे, अच्छा बात हे, लेकिन वो चीज मन ला नहीं करना चाहिए, गलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसे चीज ला अर्पण कर जेमे उद्धार हो जाए, एकर नाम हार हे, हार। हे नहीं? सिर तोर कर झुकत हे सामने वाला करा, त अइसे चीज बर नहीं झुकना चाहिए, हे नहीं? हाँ, पोपट सोपट बर थोरे झुकाबो भाई। अब नॉलेज नहीं रहे, तुमन बना देथे, अलग बात हे, लेकिन कोई भी, हाँ, प्रवक्ता आथे, संत महात्मा, भगवान के नामे गाथे का, हे नहीं? हाँ, अब भगवान आ जाही त ओला थोरे पोपट ला चढ़ा देबे ददा। समझे करा थोड़ा से। हाँ, वो हो जाथे। अब अपन समझ के कई झन मन ह, "चल ना, महाराज हर यार, वो तो हंसी मजाक वाला हे," अइसे कहिके, लेकिन अब मर्यादा बनाना पड़ही, नहीं? हाँ, अब होगे त होगे, अंदर ही उसने नहीं करेगी। हाँ, मैं गड़बड़ होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिला बालोद से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। पप्पू टी स्टॉल के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ये सब बात हे। मांगी नाव न केवट आना, अउ कहाँ ही तुम्हारी मरम मैं जाना। मैं नी जानो दादा मोर डोंगा ला, तोर मरम ला जानत हंव किहिस ना। लखन लाल घुसिया गे रे, ये डोंगा चलइया भगवान के मरम ला जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। बड़े बड़े ऋषि मुनि मन ध्यान लगा, ते मन भगवान ल नी जान सकत हे, त ये डोंगा चलइया जानही का? कथे मैं नी जानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हे नी? मांगी नाव न केवट आना। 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 कहाँ ही तुम्हारी मरम मैं जाना। कहाँ ही तुम्हारी मरम मैं जाना। कहाँ ही तुम्हारी मरम मैं जाना। मांगी नाव न केवट आना। सीताराम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। मांगी नाव न केवट आना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मांगी नाव न केवट आना, अउ कहाँ ही तुम्हारी मरम मैं जाना। महाराज, तोर मरम ल मैं जानत हंव। हव, तोर पाँव म बड़ जादू हे ददा। तोर पाँव म जी राम, कोन जनी का जादू भरे हे। तोर पाँव म जी राम, कोन जनी का जादू भरे हे। तोर पाँव म जी राम, कोन जनी का जादू भरे हे। तोर पाँव म जी राम, कोन जनी का जादू भरे हे। गौतम ऋषि के नारी अहिल्या। गौतम पत्थर ले नारी बने, कोन जनी का जादू भरे। ओ माजी राम, कोन जनी का जादू भरे। तोर पाँव माजी राम, कोन जनी का जादू भरे। तोर पाँव माजी राम, कोन जनी का जादू भरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मैं जानत हँव महाराज, तोर पाँव म बड़ा जादू हे, हे नी? पथरा बने रहिसे गौतम के नारी अहिल्या तेहा, वह नारी बन गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अहिल्या पंच गिनती म, हाँ, पंच कन्या म गिनती हे, तारा, मंदोदरी, कुंती, द्रौपदी अउ अहिल्या। इकर ले सुंदर नारी च नी रहिस, अतक सुंदर नारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ता अहिल्या माता अति सुंदरी रहिसे, अउ काकर बेटी? ब्रह्मा के। अउ नारी काकर हे? गौतम ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। एक झन बेटा आगे सतानंद, सतानंद, हाँ, कोन हे? गौतम अउ अहिल्या के ओकर बेटा हे, जे जनकपुर में राजगुरु बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तब ले एकर सुंदरता नी घटे दादा, तक सुंदर। माता मन अब्बड़ सुंदर बना दे हे तुमन, हे नी? हमन ला देखत हस इहाँ डारा खांधा, अजरहा खसर्रा बना दे। छोकरा मन लगा। ते अब की दाढ़ी बना, बिहनिया कन बर फेर पीकी फूट जाही। हे नी? वो नऊ ठाकुर ह दाढ़ी बना बना के बिल्डिंग ढाल डारत हे। हमन खेती वाला अन ते मन मरत हन, तुमन बने चिकना दे हे, बने बना दे। तब ले मेकअप करथो तुमन। शहर में जाना, हाँ, डोकरी मन मेकअप करथे। या भांवल काट डारथे, यहाँ दे। हम देखेन तेला कहत हन भाई, कई झन तो पातर करत करत चुकता उड़ा डारथे। अइ गए, सर्रा गे, ओकरो एकरो, वह धनुष बनाथे, अइसे धनुष। अवला रंगई त रंगई जी नी जुड़ाय, हाथ में लगाथे। का कथे ओला? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे ऐंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जात हे, उसने ल देखथों त कहि देथों, "घुदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। ता, हे नी? फब जाय तेकर नाम मेकअप, अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी पोत दिही त लहू चुके सही नी दिखही वो। फब जाय तेकर नाम मेकअप भाई। हाँ, अति सुंदरी।